छत्तीसगढ़ संगवारी हो, कैसे हो आप मन? सब बढ़िया बढ़िया हो। आज मैं डालत हूँ वीडियो, मैं हा गे रहे हूँ गाँव, वहाँ के वीडियो डालत हूँ आप मन, त आप मन वीडियो ल देखू, लाइक करू, शेयर करू। बाजार में हन, अभी पहुँचे हन यहाँ। मुँह कान कैसे दिखत है, इग्नोर। मछली वछली बस आ रहा है। देखो हमारा अपन गाँव घूमत हन, बाजार गे रहेन, पर ओती धूल उड़िस त, अउ हमर बड़े, मतलब मोर बड़े पिताश्री, एकर दादाजी, हमर बड़े बाबू, वो हमर सामने से गिस, पर हमन नहीं देखिस। हाँ। यहाँ का तरीका है भाई, ऐसा नहीं करना चाहिए ना। लइका मन जात हे, ओला कोई मतलब नहीं। थोड़ा बहुत करिया करिया हम लोग दिख रहे हैं, छत्तीसगढ़ी हिंदी दोनों निकल गए, कैसे करबो? अब जाबो, खाना वाना खाबो, ओकर बाद सुत जाबो, सुबह मिलबो तहान। का करबो? और शायद कल से ना हमर गाँव में रामायण ना, हाँ। रामायण होने वाला है, तो मैं आप मतलब बने रहू तो दिखाहूँ। अभी का है, अंधियार है, घर जाके घूम के। कल से रामायण है, हमन बैठे हन एदे। बहुत टाइम से हमन खाना खा डाले हन, कुछ कुछ करत रहे हन। का दुख ल बताबे। त अब सोए के तैयारी, त मिलथन आप मन ल कल सुबह। तब तक के लिए गुड नाइट, टाटा। Sweet dream. संगवारी हो, सुबह हो गए, अभी उठत हूँ, गुड मॉर्निंग। ता का बोलथे, चाय गरम करत हूँ अभी। अउ मोर भतीजा ल उठात रहे हूँ, जल्दी उठ, जल्दी तैयार हो, ऐसे करके। तो नहीं उठा बड़ा थे अभी। त मैं थोड़ा से छत जाहूँ, त आप मन ल छत से दिखाहूँ हमर गाँव के नज़ारा। ठीक है, त आगे देख सकते हो, अपन घर बनत ना हमर ऊपर में, मतलब बड़े पापा मन बनात हे, त अभी ढलाई वगैरह नहीं होए हे। अउ एती पूरा देखो नज़ारा, गाँव के सुबह के तो मज़ा ही अलग होथे, है ना? देखो, मैं आप मन ला बैक कैमरा से दिखात हूँ। पास में मतलब हमर गाँव होने वाला है रामायण। देखो, पंडाल लग गए 3 दिन के, आप मन जरूर आहू। ठीक, सूर्य देवता है ना, तो उजाला। ये हमर गाँव है। जे कौन कौन मोर वीडियो देखथव अउ कौन कौन जानथव कि ये कौन सा गाँव है, कमेंट में जरूर बताहू। अउ का बोलथे, एक बार अउ ए गाँव के वीडियो डल चुके हे, अगर आप मन जानत हो ए गाँव के मोर भाई बहिनी मन देखत होही मोर वीडियो ला या मोर बड़े पापा मन, त का बोलथे, जरूर बताहू कि हाँ, हमन तो जानथन अउ ये गाँव ल जानथन, ऐसे करके। ठीक है संगवारी हो, तो मिलथन थोड़ा देर बाद। कपूर में नोनी शीतल तो मिस नहीं करत हन हमन। हमन चिरगापुर में हन, हाहा से मिले बर आए रहेन, अब जात हन बलौदा के। मिल डरेन। मोर एकलौता छोटे भाई, सबसे छोटे मैं अउ ये। छोटे हो? सबले छोटे। एकर से ऊपर कोई छोटे भाई नहीं है, कोई तरफ से भी, मामा तरफ भी नहीं। हाहा का बनी नाम है दीदी? ए हरे हाहा। एकर नाम है, नाम तो धीरज है, पर हाँ से हा। त हमन मिले बर आए हन भुर्री दीदी के भाई। कुछ बोल भुर्री दीदी बर, बोला रे। उपास हूँ आज। उपास है, ए हा त भुर्री से मिले बर बेचारा हा खड़े है, काम करथे। देख लो भाई, हमर भाई ह पूरा ए दे, ऐसे नहीं। अभी आधा पैसा मोला दिही हा। तो भुर्री दीदी बर आप दो लाइन बोलना चाहेंगे? कुछ नहीं कह सकूँ। तभो ले एको सब, तभो ले। कहीं ना गा। नहीं, कुछ नहीं। ना, एक शब्द कह दे अब भाई। नहीं, एक दिन में का कर सकता हूँ, उसी की दे। अउ का, नहीं, का, आज कह सकता हूँ मैं, अब नहीं है त, रहिती तब बोले रहिती। त आप मन ओला याद करत हो, मिस। करबो, करत हो। देख, भूरी दीदी, ये नया मोबाइल ले हे दे, त पार्टी दी। पार्टी जी, पैसा नहीं, बाद में उधारी है। उधारी है। अउ ओकर से कुछ नहीं आय। कुछ नहीं। हमन एकर घर में बेइज्जती होत है। जीतू हमें, हमर मन के कोई इज्जत नहीं करिस, हमर पहचान भी नहीं करिस। उल्टा दरवाजा ल बंद कर दी। उल्टा मुंह दरवाजा बंद कर दी, तुमन कोन हो? एका तरीका होथे, अपन के खुद के बुआ घर में मैं गे हूँ, वो अपन दादी के घर में गिस, हमर खुद इज्जत नहीं। ले भी जहाँ चाय पी ले, हम चल रहे।